दादा लाडू आले का भगत फेट गया, नु बोल्या, "फलाणे, कित ओड़ जा है?" नु बोल्या, "भाई मरण जाऊं हूँ।" नु बोल्या, "है मेरे यार, के मजाक करे है, मरण जा है?" नु बोल्या, "अरे असली में मरण जाऊं, मेरी आखिरी राम राम ले ले।" Our new कहंदे रोण लग गया। उस आदमी ने देख्या, ऊत आदमी कोन रोवे, किमे न किमे बात सै। नु बोल्या, "अरे क्यों मरे है?" नु बोल्या, "भाई सर पे इतने बाल नहीं है, इतना कर्जा हो गया, सांझ सवेरे कर्जा मांगण आले आवैं सैं, मन्नै आवै सै शर्म, मरूंगा भाई।" इब उस आदमी ने उसकी गाफी भर ली, नु बोल्या, "मरया नहीं करते, यो जीवन बार बार कोन मिलता भाई, मुश्किल तै जिंदगी मिले है। चाल मेरा घरां चाल।" धक्का तै घरां ले गया, पाणी प्या, चाह प्याई। नु बोल्या, "भाई रास्ता तो मैं बता दूंगा जे तू किमे करे तो।" नु बोल्या, "बोल भाई।" नु बोल्या, "गाम हसनपुर में चाल।" बोल्या, "भाई तू मेरे कहणे तै मौस आला दिन अर हसनपुर गाम में चाल।" नु बोल्या, "ओड़ै के सै भाई?" नु बोल्या, "ओड़ै है दादा लाडू आला।" नु बोल्या, "फेर लाडू आला कोसा मेरा कर्जा पाड़ देगा?" नु बोल्या, "पाड़ देगा क्यों नहीं, बढ़िया पाड़ देगा।" नु बोल्या, "रुपये देगा?" नु बोल्या, "रुपये कोन देवे।" और नु बोल्या, "तेरा काम धंधा में बरकत करेगा वो, अर तेरी नीत सीधी हो जाएगी ओड़ै जाण तै, अर जितनी नीत सीधी होगी तो सुथरे काम करेगा, अर सुथरे काम करेगा तो धर्म की जड़ हरी होया करे, तेरा सारा कर्जा भी उतर जाएगा, दो पीसे तेरे गोज में हो जाएंगे।" धक्का दे उसने मौस आले दिन दादा लाडू आले पै ल्याया, माथा टेक्या अर चरणां में मूधा पड़ के नु बोल्या, "दादा बचा सकता तो बचा ले, मेरे पल्ले तो किमे रह नहीं रहा, मैं तो मरण खातर जाऊं था।" न्यू कहे है, इतिहास गवाह है, आज तक जो इसके चरणां में आया कदे खाली कोई गया ए नहीं, किमे न किमे लेके गया है। दादा लाडू आले ने ऐसी कृपा करी, धन्यवाद बहन जी, इसी कृपा करी, धीरे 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 2 साल का टाइम लग गया। घर में पहले दिन था, खर्चा तो था, 2 रुपया कर आमदनी थी चवन्नी की, अर इब इसा काम हो गया, खर्चा हो गया कर आमदनी होगी घणी। धीरे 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 वो 2-3 साल में सारा कर्जा उतर गया और 5 साल में तो घणा ही मोटा सेठ बन गया। एक बार जोरदार ताड़ी मेरे दादा के नाम से लगा दो सज्जनों। जिसकी श्रद्धा सच्ची है, जिसके दिल में सच्चा भाव है, आड़ै एक बार माथा टेक के देखो, खाली नहीं जाओगे, इस बात की गारंटी मैं आपको देता हूं, कोई और देओ चाहे ना देओ। एक दिन जोत जगाण लाग रहा दादा लाडू आले की, अर नु बोल्या, "दादा तू नहीं होता तो मैं जिंदा भी नहीं होता, तेरी वजह से, तेरी वजह से मेरी जो गाड़ी लाइन तै तले पड़ी थी, तन्नै लाइन पर चढ़ा दी।" और क्या कहता है भाई, ताड़ी जरूर बजाइयो, सारे बजाइयो मेरी गेल। मैं तो दूसरे भजनियां की ढाल तमने दुखी भी कोनी करदा। मिनट मिनट में बोल्या, "ठा ल्यो हाथ, कर ल्यो नीचे, लंबे लंबे ठा ल्यो।" मन्नै भाई इन चीजां में मजा नहीं आया करदा, क्योंकि ये गाणिये बजाणिये तमने भकांदे फिरे हैं, ना तो हाथ ठाण तै किसा कल्याण होया अर ना हो सकता। जे हाथ ठाण तै न्यूए बेड़े पार होंदे हो, फिर कर्म करण की के जरूरत सै भाई? फिर तो नरेंद्र मोदी जी 24 घंटे हाथ ठाए रहेंगे, देश का आपे निर्माण हो जाएगा। ये है झूठी बात। काम धंधा करना पड़ेगा, कर्म करना पड़ेगा, जब जाके बेड़ा पार होगा। हाथ ठाण तै कुछ नहीं होता। मैं तो एक बात जाणू, इन हाथां तै किसे माड़ा ना करियो कदे भी जिंदगी में। बस दादा जाणै इसका काम जाणै। एक बात के द्वारा वो दादा को क्या कहता है, सुनिए, बड़ा अच्छा भजन है मेरे भाई। मोटू हसनपुर जी 600 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। एक बार भाई के लिए जोरदार ताली बजाओ। मोटू भाई, भगवान आपको रुपया पीसा में, मौज में, ठाठ में और मोटू बनावै, हम तो ये कहवां। छोरे रे रोहित अमरीका 100 रुपए से और मान सम्मान करते हैं, बजाओ ए ताड़ी। जय हो, बने रहो। इस दादा लाडू आले ने, इस दादा लाडू आले ने। मेरा तो इसा जी करे है, बजाओ, पहले बेरा है तुमने। 100 रुपये रोहित अमरीका जी, भाई का बहुत बहुत धन्यवाद। रे मेरी गाड़ी लैन चढ़ा दी, मेरी गाड़ी लैन चढ़ा दी। आए बेबे, गाना बजाना कोनी आंदा तमने? इतनी सत्संग पार्टी थारे गाम में, तम गांदी भी कोई मेरी गेल। सारी गाओ। मेरी गाड़ी लैन चढ़ा दी, इस दादा लाडू आले ने मेरी गाड़ी। आए जे मन्नै न्यू बेरा हुंदा तम इसी सुथरी ताड़ी बजाओ हो, अर इसा सुथरा गाओ हो, आए मैं क्यां नै साजन द्यां, रुपये लाऊं था मैं एकला ना जाए। तम तो बहुत सुरीली बेबे सारी की सारी। हाँ, पर कोई नहीं, चलो, एक तो पार्टी आ रही है, उरे नै तो म्हारा बैंड बाजा ही, अर उरे नै तो थारे बैंड बाजा, कट्ठा बाजने तो सारे राजी हो गए, अर मेरी गेल गाओ क्या? ओ मेरी गाड़ी लैन चढ़ा दी, इस दादा लाडू आले ने। मेरी गाड़ी लैन चढ़ा दी, इस दादा लाडू आले ने। इस दादा लाडू आले ने, इस दादा लाडू आले ने। इस दादा लाडू आले ने। दी, आज सारी कसर मिटा दी। इस दाता लाडू आले ने आज सारी कसर मिटा दी। इस दाता लाडू आले ने मेरी घाटी लैन चढ़ा दी। इस दाता लाडू आले ने। अर या बात ओए भाई कहे, तू सा 100-100 के काचे काचे नोट भेजे है। रोहित अमरीका जी 100 रुपये, 100 मान सम्मान करते, ताड़ी बजा दो। नंबर 2 पे क्या लिख दिया जाए हो? छूट गई थी मेरी नौकरी, किस्मत खा गई थी गोता। छूट गई थी मेरी नौकरी, किस्मत खा गई थी गोता। छूट गई थी मेरी नौकरी, किस्मत खा गई थी गोता। छूट गई थी मेरी नौकरी, किस्मत खा गई थी गोता। मन्ने मरना पड़ता जे संग में दाता लाडू वाला ना होता। मन्ने मरना पड़ता जे संग दाता लाडू वाला ना होता। नौकरी फेर पकड़ा दी, नौकरी फेर पकड़ा दी। इस दाता लाडू आले ने नौकरी फेर पकड़ा दी। इस दाता लाडू आले ने मेरी गाड़ी लैन चढ़ा दी। इस दाता लाडू आले ने। जीऊं इतने भूलूं कोन्या इस दाता का शान कदे। जीऊं इतने भूलूं कोन्या इस दाता का शान कदे। अर जी जिसके ऊपर दाता ने शान करया है, कम तै कम तम तो इस लाइन ने गा दो। मेरे ऊपर शान करया, मैं गाण लाग रहा, थारे ऊपर शान करया तो तम भी गाओ। अरे जीऊं इतने भूलूं कोन्या इस दाता का शान कदे। जीऊं इतने भूलूं कोन्या इस दाता का शान कदे। इज्जत की दो रोटी मिल री, हो रहा था परेशान कदे। इज्जत की दो रोटी मिल री, हो रहा था परेशान कदे। किसी बढ़िया मेहर लुटा दी, किसी बढ़िया मेहर लुटा दी। इस दाता लाडू आले ने किसी बढ़िया मेहर लुटा दी। इस दाता लाडू आले ने मेरी गाड़ी लैन चढ़ा दी। इस दाता लाडू आले ने। भाई हरिओम जी, हरिओम हवलदार साहब, दिल्ली पुलिस, 100 रुपये और मान सम्मान करते हैं, दादा भली करे, जय हो। ए सिद्ध दाता लाडू आले, रखियो अपनी छाया में। ए सिद्ध दाता लाडू आले, रखियो अपनी छाया में। कह रहा रामधन कगसरिया, मैं शीश धरूं तेरे पाया में। कह रहा रामधन कगसरिया, मैं शीश धरूं तेरे पाया में। सोई तकदीर जगा दी, सोई तकदीर जगा दी। इस दाता लाडू आले ने सोई तकदीर जगा दी। इस दाता लाडू आले ने मेरी गाड़ी लैन चढ़ा दी। इस दाता लाडू आले ने मेरी गाड़ी लैन चढ़ा दी। इस दाता लाडू आले ने मेरी गाड़ी लैन चढ़ा दी। इस दाता लाडू आले।